सतो भया सतो करम गाड़े, सतो भया सतो करम गाड़े, सातो बहिनी सेवा कराय रे, सातो बहिनी सेवा कराय। धर्म ऐसा चीज है जेकर में कुंवार बेटी उपास रखत हैं अपन घर परिवार ले, भाई बहन ले कि घर में सुख समृद्धि रहे। वो जहाँ भी ओकर कदम जाए वो घर खुशहाल रहे, ऐसा मान्यता है आदिवासी समाज के। सबके हम हमर बटे से करम के बहुत सारा बधाई देवत ही, बहुत सारी शुभकामना देवत ही। जोहार समस्त झारखंड वासी के प्राकृतिक और एक आदिवासी के बड़ा परब, झारखंड के एक बड़ा परब, झारखंडियत के एक बड़ा परब करम परब के हम समस्त झारखंडवासी के, देशवासी के, जे देश के कोना कोना में है, सबके हम हमर बटे से करम के बहुत सारा बधाई देवत ही, बहुत सारी शुभकामना देवत ही। करम राजा से हम प्रार्थना करत ही कि करम राजा सबके दुनिया के कोई भी कोना में है उमन के सुख समृद्धि से रखे, उमन के स्वस्थ रखे, गांव घर के स्वस्थ रखे और मिलजुल करके प्राकृतिक के बचाए लागिन, प्राकृतिक के साथ चले लागिन। इस कर्म के एक इस संकल्प के साथ कि जल जंगल जमीन के बचाए है, प्राकृतिक के संरक्षित करना है। करम परब के हमरे भाईचारगी के साथ मिलजुल करके मनाब। करम ऐसा चीज है जेकर में कुंवार बेटी उपास रखत हैं अपन घर परिवार ले, भाई बहन ले कि घर में सुख समृद्धि रहे। वो जहाँ भी ओकर कदम जाए वो घर खुशहाल रहे, ऐसा मान्यता है आदिवासी समाज के। और निश्चित तौर से पूरा विश्व प्राकृतिक के बचाए ले ना जाने कितना खर्चा करत हैं, लेकिन आज आदिवासी समुदाय जे प्राकृतिक के ही अपन आराध्य देव मानत है, क्योंकि प्राकृतिक के अगर देह है तो प्राकृतिक के ये भी देह है। जल जंगल जमीन के बचात है, आया मिल करके खेत खलियान के भी बचाव, जंगल झाड़ के भी बचाव, पहाड़ पर्वत के भी बचाव, नदी नाला के भी बचाव और करम के बड़ा बढ़िया से मनाव, बिना लड़ाई झगड़ा के मनाव। और एक मिसाल कि आदिवासी समुदाय पे जो इल्ज़ाम है कि खाए पी के मने लड़ाए ना, उस जो मिथ्या है उके समाप्त करना है और एक उदाहरण पेश करना है। करम राजा सबके सुख समृद्धि देवे, सबके खुशहाली जीवन देवे, सबके खेत खलियान हरा भरा रहे, ऐसा कामना करते हुए शोभे मन के पूरा झारखंडवासी के, पूरा देशवासी के हम करम के बहुत सारी बधाई देवत ही, बहुत सारी शुभकामना देवत ही। सबके करम के जोहार।